जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। प्रधानमंत्री मोदी के बिलासपुर दौरा ऊपर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कहिन, धार रेल, पीएससी अउ आवास बर गलत बयानी करिन। कांग्रेस के भरोसा यात्रा आज ले, भूपेश बघेल पाटन म, डिप्टी सीएम टीएस सिंहदेव ह सरगुजा ले करही शुरुआत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के बस्तर दौरा काली होही, 10 बज के 55 मिनट म जगदलपुर एयरपोर्ट पहुंचही प्रधानमंत्री मोदी। मणिपुर म स्टूडेंट मन के हत्या के केस म चार गिरफ्तार, एमे दू महिला हे शामिल। 6 अक्टूबर तक इंटरनेट रही बंद। महात्मा गांधी अउ लाल बहादुर शास्त्री के जयंती आज, प्रधानमंत्री मोदी ह राजघाट, विजयघाट जाके दीन श्रद्धांजलि। अमृतसर के स्वर्ण मंदिर म आज दर्शन करे जाही राहुल गांधी। हरियाणा म भूकंप के हल्का झटका महसूस करे गइस, रिक्टर स्केल म 2.6 रहिस तीव्रता। आंध्र प्रदेश म ग्रामीण खेल ला बढ़ावा दे बर लॉन्च होही अद्दुदाम आंध्र कार्यक्रम। स्केटिंग म दू पदक, महिला पुरुष टीम ह कांस्य पदक जीतिस। एशियाड म भारत ल अब तक 55 मेडल मिलिस। एलॉन मस्क ह ट्रूडो सरकार के खिलाफ खोलिन मोर्चा, ऑनलाइन स्ट्रीमिंग सर्विस के रेगुलेशन ऊपर जताइस नाराजगी। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।